भैया ला कोनो चाहत होही, मतलब जैसे एकर कोनो जहर डाल के घुमैया। देरानी होहू, मतलब ये हमर देवर हरे, तो कोई देरानी होहू, तो ओकर से कहा। अच्छा। ये कहाथे? हाँ, अच्छा, मैं ए हा कहाथे। कहाथे। मोर दादा देखे कुछ अड्डा नहीं से लगा। हाँ। दगा झन देबे, दगा झन देबे, तैं जवाना मया पीरित बना के। मुंह में, मुंह में, मुंह में बजा। ओमे नहीं जमे ना जी। ओमे नहीं जमे ना जी। चलो। चलो, चलो, चलो। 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 याद आता है। चलो। चलो, चलो। चलो। ए पान वाले बाबू। पान वाला बाबू, ए पान वाला बाबू। ओहो। ए पान वाला बाबू। ए पान वाला बाबू। ए पान वाला बाबू। आज हमार भाई चंद्रा भाई की तरफ से, मोर तरफ से नहीं, बीकेन भी एक तरफ से। Happy birthday, happy birthday. ये एक अच्छा मोमेंट है संगवारी हो, आप मन अन्यथा मत लो कि तुमन एकदम भकभकात हो, मस्ती करत हो। Enjoy, enjoy. Just enjoy. काबर नहीं, ज्यादा टेंशन लेना सेहत के लिए हानिकारक है। सही बात। चल ना, तो केक पिघल दी तब तक। चल ना, केक पिघल दी यार, जल्दी, जल्दी। कभी-कभी घूमने में।